अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। देवाय तस्मै नमः। वक्षस्थले कौस्तुभो नासाग्रे नमोख्यं करतले वेणोत्तरे सर्वांगे हरिचन्दनो सुललितो कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेशितो विजयते। आणि एक काम करा उकलताना एकामेकाला सांगा उकलतो म्हणा। स्वस्ति श्री गणनायकं गणमुखं ओरे विश्वरो सेवितो अल्लाहं पूर्णं विनायकं
गणपती मोरया बाप्पा मोरया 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 लंबोदरा मोरया पीतांबरा मोरया लंबोदरा मोरया पीतांबरा मोरया लंबोदरा मोरया पीतांबरा मोरया लंबोदरा विघ्नेश्वरं शारदा वक्षे कृष्ण विवाहकौ सुगमिदौ चेतोहरं षड्वता स्वस्ते वानुगुणानुवर्णपरे शान्तश्रवे श्रान्तये नित्यं सोदरमूर्तये कुह कुह देवाय तस्मै नमः पार्वतीपते हेलो